न्यू कहा करें, काणी अर घणी गिरकाणी। हाँ, तो एक की कहाणी थी। अर वा अपणे घर आले नै न्यू बोली, अपणे घर आले नै न्यू बोली, अक मन्नै तू फिल्म दिखा ल्या नै। न्यू बोल्या, रहण दे, के करेगी, आँख तो तेरै एक सै, के ढंग तै दिखेगी कि ना दिखेगी। न्यू बोली, ना, मन्नै फिल्म दिखा ल्या। हाँ, तो वो ले गया, अर ले जाए पाछै उन्नै अपणा फिल्म लाग रही थी, फिल्म देख के आ गए। आए पाछै वा न्यू बोली, श्रीदेवी की फिल्म लाग रही थी। घर आके न्यू बोली, मैं तेरे तै एक बात पूछूं? बोल्या, पूछ ले। बोल्या, मेरी आँख श्रीदेवी तै मिलै है ना? मेरी आँख श्रीदेवी तै मिलै है ना? न्यू बोल्या, हरामखोर, तेरी आपस में तो दोनों मिलती भी कोनी। आपस में तो तेरी मिलती भी। अच्छा, एक गाम की छोरी थी, अर वा पढ़ लिख के आईएएस लाग गई, अर उसकी ड्यूटी आ गई अपणे जिले में। हाँ, तो उसने सोचा, हमारे गाम के भोले भाले आदमी है, सबका भला कर दो। अर वा गाम के ही सै, चाहे मोटरसाइकिल का चालान हो जाए, जब भी जाके उस धोरै न्यू कह दे, "मैडम, एसपी धोरै फोन मरवाइयो, म्हारा चालान कर दिया।" चाहे और छोटा सा भी काम हो जाए, जब बस सीधे जावे। हाँ, तो वा बेचारी घणी दुखी हो ली, बोल्या, मैं करना चाहूँ थी इनका भला, फेर ये न्यू तो मन्नै किमे काम करण ना देवैं, ये तो जब आ लेवैं हैं। हाँ, तो चपड़ासी था, चपड़ासी नै बोली, तेरी नौकरी जाएगी, अर ना तो ज्यूकर मैं कहूँ न्यू कर ले। बोल्या, के बात? बोल्या, तू कुर्सी पे बैठ जा अर कोई भी अंदर नहीं आण देणा है, ठीक है? जो भी आवे सब नै मना कर दिए, अक भीतर मैडम की मीटिंग चल रही है, किसी को नहीं जाणा। हाँ, तो वे 4 बजे ही उसका हस्बैंड आ गया। न्यू बोल्या, मन्नै मैडम तै मिलणा है। हाँ, तो चपरासी बोल्या, बिल्कुल अंदर नहीं जाणा, मैडम ने मना कर रखा है, मैडम की मीटिंग चल रही है। बोल्या, अरे मन्नै जरूरी काम है, मैं उसका हस्बैंड हूँ, मन्नै मिलणा है। न्यू बोल्या, सारे न्यू ए कह कह के जा हैं अक मैं उसका हस्बैंड हूँ। सारे हो गए। मरवा दी बेचारी। उसके साथ जा। हाँ, कितने तो हो गए। और एक बूढ़ा था अर उसका केस है ना, घणे दिन का कोर्ट में चल रहा था, अर केस छोटा ए मोटा था, घणा कोन्या था, तो उन्नै 10 साल हो गए चक्कर काटदे नै। एक दिन जज ने सोच्या, अक भाई, इस ताऊ नै ना 10 साल हो गए जो कोर्ट के चक्कर काटते काटते, किमे केस न क्यास कर दे इसका रफा दफा। हाँ, तो बोल्या, ताऊ, तेरा केस रफा दफा कर दिया। तो ताऊ उसके सिर पै हाथ धर के बोल्या, बेटा, भगवान तन्नै दरोगा बणावै। हाँ, न्यू बोल्या, ताऊ के कह रहा है, मैं जज हूँ, मैं दरोगा से बड़ा हूँ। न्यू बोल्या, ना बेटा, मन्नै तो दरोगा ही बड़ा लाग्या है। बोल्या, क्यूकर लाग्या? बोल्या, मन्नै न्यू लाग्या, अक तन्नै तो इस केस में 10 साल चक्कर कटा दिए। अर 10 साल पहले थानेदार ने मेरे तै न्यू कही थी, ताऊ, 500 रुपये दे दे, इस केस नै माड़े रफा दफा कर दूंगा। बड़ा तू होया। तो मन्नै तो दरोगा ही बड़ा लाग्या, तन्नै तो 10 साल हंडा दिए। बे, एक छोरी के फेरे होण लाग रे। Our new कहा करें, फेरां पे ये तीन चक्करां में तो वा छोरा आगे रह्या करे, फिर चौथा चक्कर में अपणा छोरी नै आगे करया करे। तो पंडित जी है ना, चौथा चक्कर में छोरी नै आगे करण लाग गया। अर उस छोरे नै बोल्या, बेटा तू पीछे हो ले। हाँ, तो छोरा एक बार तो पीछे होवे, फेर जब उस तै आगे फेर आ जा। उन्नै दो तीन बार कही पंडित नै, बोल्या, बेटा, इब की बार लड़की का नंबर है, तू पीछे हो ले। एक बार तो पीछे हो जा, फेर आगे आ जा। पंडित नै सोच्या, अक भाई, यू बावळा है के, इसकै समझ में नहीं आंदी के। तो उसके पिताजी नै बोल्या, लड़के के पिताजी नै, बोल्या, चौधरी साहब, इसकै समझ में नहीं आती के? तो उसका पिताजी बोल्या, समझ में तो सारी आवे है, फेर यू है ट्रक का ड्राइवर, इसनै ओवरटेक करण की आदत है, इसकै सुहाण कोना कोई इस तै आगे लिकड़ जा। और इसकै सुहाण कोना। वो बात बना दे। और एक छोरा बे सब्जी बेचे, अरे कोई भी आवे, चाहे को 25 साल की आवे, चाहे को 35 साल की आवे, चाहे को 70 साल की आवे, सारियां नै दादी, ले लो दादी, ले लो दादी। अरे एक बूढ़ा खड़ा खड़ा देखे, वो बूढ़ा आके न्यू बोला, अरे बेटा, के बात है? बोला, चाहे को 25 की आवे, चाहे को 35 की आवे, चाहे को 70 की, सारी दादी। न्यू बोला, दादा, मन्ने तो सब्जी बेचणी है, मन्ने के ये साली बनाणी है? हाँ, दादी तो बेचणी है तो। एक आदमी का नाम रामकुंवार था और घणा कंजूस, पैसा भी खर्च नहीं करे। लोग न्यू कहवै, नाम तो रामकुंवार धर रहा, और रुपया एक भी ना खर्च करता, इतना कंजूस है। के इस तै ऊपर और भी कोई पा सके है? एक बोला, भाई, इस तै ऊपर एक और है। बोला, वो कौन है? तो इस रामकुंवार ने सोचा, बोला, मेरे तै भी ऊपर कोई है तो मन्ने तो उससे मिलना पड़ेगा। हाँ, न्यू बोला, भाई, मिलण जाऊंगा। हाँ, तो के करया, एक पेटी ले ली और उसके ऊपर अंगूरां की छाप है और भीतर अपना ऊपर तै पैक सी कर ली और लेकर पहुंच गया उसका घरां। जाके उसका गेट खटखटाया तो उसका छोरे ने दरवाजा खोल्या। न्यू बोला, हाँ बेटा, तेरा पापा है? बोला, ना जी, मेरा पापा तो 2-3 दिन खातर बाहर जा रहा। बोला, बेटा, मन्ने तो तेरे पापा ते मिलना था। बोला, के काम था? बोला, मैं तो ना तेरे पापा ते you gift then आया था, अंगूर सै इसमें। तो जो छोरे ने वा पेटी हीली, देखी जमा ए हल्की ही। हाँ, बोझ कोन्या। हाँ, बोझ कोन्या। तो भीतर जाकर छोरे ने खोल के देख्या, उसके भीतर में तो एक लफाफा पड़ा और लफाफा पे अंगूर छप रहे। हाँ, तो छोरे ने सोचा, इसमें तो अंगूर छप रहे हैं, अंगूर तो कोन्या। फिर बोला, बैठो जी, चाय पानी पी के जाइयो। बोला, ठीक है, चाय पानी पी ली। फिर जब चालण लग गया ना, छोरा बोला, आप मेरे पापा खातर अंगूर लेके आए हो, मैं इब आपने खाली क्यूकर घालूं? ला, मैं भी आपने दो आम दे दूं हूँ। तो वो छोरे न्यू हवा हवा में दो आम बना दिए। न्यू बोला, ले ये ले जाओ। हाँ, तो उसने सोचा, जब छोरा इतना तेज है, हवा हवा में आम बना के देण लाग रहा, बाबू तो और किमे चीज सै। हाँ, तो वे 2 दिन पाछे वो बाबू आ गया। हाँ, तो छोरा बोला, पिताजी, आपका कोई दोस्त आया था और आप ते अंगूरां की पेटी दे के गया है। बोला, फिर तन्ने के करया? बोला, मन्ने उसते दो हवा हवा में आम बना के दे दिए। न्यू बोला, बेटा, कती ए नाश करेगा। बोला, क्यां तै पापा? बोला, तन्ने इतने बड़े आम बनाए, छोटे नहीं दे सका था? आपने तो अंगूर दिए। हवा हवा बनाण में भी न्यू कहता, छोटे क्यों नहीं? उनकी भी काली मानी हुआ। तो कंजूस उसते भी तड़ा पाया। वो जब हवा हवा के अंगूर ले गया। तो उसते भी आ गया। अब और भी छोटे बना।